आज मैं हर आप मन बर लेके आए हौं करेल पताल के बहुत ही मजेदार से रेसिपी। अउ एला जब आप मन चावल के साथ में खाहू ना, त एकर स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त कोन कोन संगवारी मन ला करेल पताल बहुत ज्यादा पसंद है, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ साथे म एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर करेल पताल ह कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार हो हे। त आप मन भी आज के मजेदार से रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त करेल पताल बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हव, ये छोटे वाला पताल लेहे हव संगवारी हो। एकर ले चटनी में काफी अच्छा स्वाद आथे अउ ये हर काफी अच्छा से गलथे संगवारी हो। त ये वाला टमाटर म जब आप मन करेल पताल बनाहू ना, त एकर ले आप मन के करेल पताल हर काफी अच्छा से बन के तैयार होही। अउ एकरे साथ में इहाँ मैं हर देख सकत हो, ये एक छोटे कटोरी के करीब करेल लेहे हव। त बाजार ले मैं हर कटाए वाला करेल ला ही लेके आए हव। त सबले पहले आप मन ला टमाटर ला छोटे-छोटे काट लेना हे। आप मन चाहो त एला हाथ ले भी मसल सकत हव, एहर काफी आसानी से मसला जाथे, पर मैं हर ज्यादातर एला काट के ही बनात हव। त एकर पहले भी मोर चैनल म चटनी के रेसिपी बहुत सारा अपलोड हे, त आप मन जरूर जाके देखो। अउ आगे आप मन ला अउ कौन सा रेसिपी देखना है, ओला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। त जब कभी मोला सब्जी वगैरह बनाए के मन नइ लगे, त मैं हमेशा करेल पताल ही बना के खाथव संगवारी हो। एहर काफी झटपट बन के तैयार हो जाथे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना है 1 से 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देना है। एकरे साथ में डाल देबो थोड़े से सरसों दाना, अउ एला बढ़िया से फूटे देबो। जब तेल ह बढ़िया से गरम रही, तभे आप मन ला सरसों के दाना ला डालना है, काबर कि एहर गरम तेल म ही बढ़िया से फूटथे संगवारी हो। अउ अगर एहर नइ फूटही, त फिर सब्जी में एहर कड़वा कड़वा से स्वाद आए लगथे। त ओकरे बर आप मन ला ये बात के खास ध्यान रखना है। एकरे साथ में डाल देबो दू से तीन हरी मिर्ची। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो थोड़े से लहसुन, जेला मैं हर कुटनी ले बढ़िया से कूट लेहे हव। एला जब आप मन कूट के डालहू ना, त सब्जी में काफी अच्छा लहसुन के स्वाद आथे। त एमन सब ला हमन ला हल्का से भूनना हे। अउ जब लहसुन मिर्ची मन बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन ला एमा डाल देना हे बारीक कटे प्याज। त प्याज एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, पर प्याज डाले ले करेल पताल में काफी अच्छा स्वाद आथे। अउ अगर आप मन ला प्याज पसंद नइ होही, त आप मन एला स्किप भी कर सकत हव। त हमर छत्तीसगढ़िया मन ला करेल पताल जो है बहुत ज्यादा पसंद हे, त ओकरे बर मैं हर आप मन के बीच में ये रेसिपी ला लेके आए हव। त थोड़े समय बाद जब सब चीज हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन ला एमा डाल देना है करेल ला, अउ एला भी मीडियम आंच म हमन ला सुनहरा के होत ले भून लेना है। त आप मन एक बार मोर तरीका ले करेल पताल ला बना के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। अउ देख सकत हव, करेल जो है हल्का से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म आप मन ला डाल देना है पताल ला। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। करेल पताल में थोड़े से ज्यादा ही नमक लगथे संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो चुटकी भर हल्दी। बहुत झन मन एला बिना हल्दी के भी बनाथे, त आप मन ला जे तरीका ले भी बनाना है, ओला आप मन बना सकत हव। साथ में डाल देबो थोड़े से धनिया पाउडर। अउ एमन सब ला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन ला मीडियम आंच म ढक के बढ़िया से पके देना है। त जब आप मन एला माटी के बर्तन में बनाहू ना, त टमाटर जो है काफी अच्छा से गलथे संगवारी हो, अउ साथे म माटी के बर्तन म जो है सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो है हल्का से पक चुके हे। त एला हमन ला अइसने ही ढक ढक के पकाना हे। त सब्जी ला पकत 8 से 10 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमर टमाटर जो है काफी अच्छा से एमा गले हे। त ये स्टेज म आप मन ला डाल देना है पानी। त इहाँ आप मन जरूरत के हिसाब से पानी के इस्तेमाल करहू। त करेल पताल ला थोड़े से पतला ही रखो संगवारी हो, तभे एहर चावल के साथ में खाए में अच्छा लगथे। अउ अब आप मन ला गैस के आंच ला बढ़ा देना है, अउ एला 1 से 2 मिनट तक ज्यादा आंच म पकाना है। त देख सकत हव, हमर सब्जी जो है काफी अच्छा से पके हे, अउ एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से रख सकत हव। त एला हमन ला आधा से 1 मिनट बर अउ बढ़िया से पका लेना है। अउ जब सब्जी ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद आप मन ला लास्ट म डाल देना है धनिया पत्ती, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त आज हमन एला खाने वाला हन चावल के साथ में, अउ ये हर एकर साथ में ही काफ़ी अच्छा लगथे संगवारी हो। एकरे साथ में ये हमर गर्मा गर्म करेल पताल के साथ। त ये लो, हमर गर्मा गर्म करेल पताल अउ भात जो हे बन के तैयार हे। त बढ़िया बने हे ना संगवारी हो? अउ एला आप मन चावल के साथ में खा के देखो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। अउ एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, अउ कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि आप मन के करेल पताल हर कैसे लगिस। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।